अरे संजीव भैया, राहुल भैया कहवा बाड़े हो? सुननी है कि घुघुआ खेलौलेन हा और रजाई ओढ़ौलेन हा। अब तो सुनतानी अगुवाई करावताड़े। और राहुल भैया कहवा बाड़े हो? लौकते ना हमें। चला चली जा, घरे देखल जाई। चल चल। अरे राहुल भैया का भइल हो अमित भैया? अरे तनी बाहर तो आव। बोला। सुनतानी अगुवाई करावताड़ा। नहीं हो, 2019 में एगो कांड नु हो गइल बा। अरे का भइल? तला सुना। बताव। हजार 19 के नया समाचार बा। माई बाबू भाई सब भइल लाचार बा। 2019 के नया समाचार बा। माई बाबू भाई सब भइल लाचार बा। तो देखा दुआरा तो भीड़ बड़ी लागल बा। केहू के करा पकड़ी भरोसा, केहू के करा पकड़ी भरोसा। लेके दुलही के अगुआ भागल बा। केहू के करा पकड़ी भरोसा, लेके दुलही के अगुआ भागल बा। अरे रे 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 रे, तो बड़ा बड़ा और कांड का दिले बहो। दुआरा पे आइल बरात तबे होखे लागल खोजाई। छोटकी बहिन बतवल सऊता भाग गइल रे माई। आई रे इज्जत। दुआरा पे आइल बरात तबे होखे लागल खोजाई। छोटकी बहिन बतवल सऊता भाग गइल रे माई। समझौली न समझल पागल बा। केहू के करा पकड़ी भरोसा, केहू के करा पकड़ी भरोसा। लेके दुलही के अगुआ भागल बा। केहू के करा पकड़ी भरोसा, लेके दुलही के अगुआ अरे भागल बा। अरे बबुआ राहुल, ई तो मोए गांव के इधर छोटा नाच को डरते रे दादा। और माटी भइल जतिया जब बैठल दुल्हा के। कैसे मुँह देखई है बाबू रोवेले घरे में जाके। और माटी भइल जतिया जब बैठल दुल्हा के। कैसे मुँह देखई है बाबू रोवेले घरे में जाके। और चारों ओर दुखवा के बादल बा। केहू के करा पकड़ी भरोसा, केहू के करा पकड़ी भरोसा। लेके दुलही के अगुआ भागल बा। केहू के करा पकड़ी भरोसा, लेके दुलही के अगुआ भागल बा। कहिए से चक्कर चलत रहे जाने न पलस केहू। शौक भइल संजीव सागर के टूटल रहे जब गेहूं। भेड़ा में रहत रहे के ना। ए हो कहिए से चक्कर चलत रहे जाने न पलस केहू। शौक भइल संजीव सागर के टूटल रहे जब गेहूं। राहुल सुतल न रात भर जागल बा। केहू के
करा पकड़ी भरोसा, केहू के करा पकड़ी भरोसा। लेके दुलही के अगुआ भागल बा, केहू के करा पकड़ी भरोसा। लेके दुलही के अरे अगुआ लेके भाग नु गइलो। अरे पाजी भैया तू समझ जा, 2019 बड़ा खतरनाक बनू हो।